श्रीराधा अष्टकम्। नमस्ते श्रियै राधिकायै परायै, नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियायै। सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः, प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धम्। स्ववासोपहारं यशोदासुतं वा, स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं। स्वदाम्नोदरेया बबन्धासुनिभ्या, प्रपद्येऽनुदामोदरप्रेयसीं ताम्। दुराराध्यमाराध्य कृष्णं वसेतं, महाप्रेमपूरेण राधाभिधा भुवो। स्वयं नाम कीर्त्या हरो प्रेम यच्छत्, प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षम्। मुकुन्दस्त्वया प्रेम डोरेण बद्धः, पतंगो यथा त्वामनुभ्राम्यमाणः। उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन्, कृपावर्तते कारयातो मयिष्टिम्। व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालम्, मुकुन्देन साकं विधायाङ्कमालाम्। समामोक्षमाणानुकम्पाकटाक्षैः, श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपाम्। मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गे, रहं वेप्यमानां तनुष्वदबिन्दुम्। महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या, समालोकयन्तीं कदा मा विचेक्षे। यदङ्कावलोके महालालसौघं, मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः। पदं राधिके ते सदा दर्शयान्तर्हृदिस्थं, नमन्तं किरद्रोचिषं मां। सदा राधिकानां जीवाग्रतः, सदा राधिकानां जीवाग्रतः स्यात्। सदा राधिकारूपमक्षग्र आस्ताम्। श्रुतौ राधिका कीर्तिरन्तः स्वभावे, गुणा राधिकायाः श्रिया एतदीहे। इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः, पठेयुः सदैवं हि दामोदरस्य। सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि, सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः।